रोमे रोमे वसेवाळ याडी जगदंबा, समाज सुधारक, तत्वज्ञ, त्यागी, समतावादी, सेवाभावी योद्धा संत सेवालाल महाराज, विरक्त तपस्वी रामरावजी महाराज, महाराष्ट्रेरो शिल्पकार, अजातशत्रु, युग प्रवर्तक, कृषी क्रांतीरो जनक, हारो नायकडा, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नायक, लात मारन पाणी काढेवाळो नर व्याघ्र सुधाकररावजी नायक। आत बेटे जकोण मार बंजारा समाजेर संत मंडळी, माता पिता, बंधु भगिनी, सेर आशीर्वादेती आजेर सेवा म समाजेर सेवार म अर्पण करू छु। सेवालाल महाराज की, वालासाद महाराज की, बोलो रे भाई सब संतान की। जय जय हो सेवालाल, अमर तारो नाम जगे माई। जय जय हो सेवालाल, अमर तारो नाम जगे माई। जय जय हो सेवालाल, अमर तारो नाम जगे माई। सेवा साई जीवन माई, गोरू रो वाली कोई छेई। वा रे, वा रे, वा। सेवा साई जीवन माई, गोरू रो वाली कोई छेई। पाया सदार, पाया सदार गोरू हाल, अमर तारो नाम जगे माई। जय जय हो सेवालाल, अमर तारो नाम जगे माई। जय जय हो सेवालाल, अमर तारो नाम जगे माई। जय जय हो सेवालाल, अमर तारो नाम जगे माई। हो, हो। मार प्यारे भाइयों, हमारी एक कैसेटे वासु हमार काई हितचिंतक मंडळ सर्जेरावजी जाधव, और बरोबर बाळू जाधव, विनायक जाधव, रमेश पवार, और नंतर शरद चव्हाण, तसोच रायगड जिल्हा परिषदेर हमार शिक्षक मंडळ आणि कृणाल कंपनी मुंबई एर मॅनेजिंग डायरेक्टर जयेशभाई वीरा, सुचिता ताई, ते सेर आशीर्वादेती हाई कार्यक्रम सुरुवात होरो छ। हमारी नवीन साले माई निकळी हुई कॅसेट, ए कॅसेटेरो सहकारी जे मंडळ छ हमारो, ओर माई तबला वादक नागुराव महाराज, और साथों साथ झांझ वादक अर्जुन महाराज, थाळी वादक साहेबराव महाराज, और पाठोपाठ हमार ढोलकी वादक श्रावण सुतार भिया, हमार विष्णु जाधव झांझरी वादक, एनु सेर आशीर्वादेती हाई कॅसेट सुरुवात वेरी छ। कॅसेटेर नाम स्वर्ग बणावा तांडेन, स्वर्ग बणावा तांडेन, तांडेन स्वर्ग बणाये वासु। भजनेर माई कच, कुंवाडी ए मान गोरू रो, कुंवाडी ए मान। कुंवाडी ए मान गोरू रो, कुंवाडी ए मान। कुंवाडी ए मान गोरू रो, कुंवाडी ए मान। सेवालालेर हम बंजारा, देशे माई लगाणो छ नारा। काढा तांडेर घाण बंजारा। कुंवाडी ए मान, कुंवाडी ए मान गोरू रो, कुंवाडी ए मान। सेवालालेर हम बंजारा छां आणि समाजेर शान बढाये वासु हमनून काई कर्तव्य निभाणू लागेवाळो। एम एकता रो जोर जरा दिकाळो। फुटा फुटी रो छोड दो नी चाळो। रकाडो थोडा भान बंजारा। कुंवाडी ए मान, कुंवाडी ए मान गोरू रो, कुंवाडी ए मान। बंजारा समाजेर झेंडा अरे वा। भारत देशेर माई लागेन चाय। झळकेन चाय बापू। सारी दुनियार माई गोर समाजेर इज्जत वाढेन चाय। हाव। करतानी कच मार प्यारे भाइयो। काई कच? समाजेर मनक्यान। हा। एन डॉक्टर बणो, साहेब बणो। अरे वा। समाजेरो दुख देखन रोणो। खरो बोल। बेचो मत स्वाभिमान बंजारा। कुवाडी ए मान, कुवाडी ए मान, गोरूरो, कुवाडी ए मान। ए मार प्यारे भाइयो, तम डॉक्टर बणो, साहेब बणो, इंजीनियर बणो, पण जे जे समाजेर संकट आवच, वो टाइमेन तम वनूर दुःख जाणन लेणो, हाई काळेर गरज छ। गरज छ रे बाप। कारण कच मार प्यारे भाइयो, काई कच? स्वर्ग बणावा तांडेन, हा। हाई सीडी म सादर करो छू। हा। पण ध्यान दीजो। हाव। आचे विचार करजो। करो ये पर विचार। नहीं तो दी बेरे वेते। हा। एक बेरो के लागो। हा। काई सकाराम? हा। हाटेन जारो छू काई? कोनी कोनी, हाटेन जारो छू केलागो। असो काई? मन तो वाटो, तो हाटेनच जारो छू काई को। आज समाजेर अवस्था नाही जाओ। करतानी कच मारे प्यारे भाइयो, काई कच? ध्यान देतानी सांभळो। हा। तांडेन स्वर्ग बणाये वासू, हा। विद्यार्थीन आचे शिक्षणेर गरज छ। आचे विद्यार्थी, आचे छिदार जन्मेन आणो गरजेर छ। करतानी के लागेन? काई के लागे? ए नाम कर बेटा याडी बापेरो, बापेरो। दारू बाटली म कोनी खपेरो। ए नाम कर बेटा याडी बापेरो, बापेरो। दारू बाटली म कोनी खपेरो। नाम कर बेटा याडी बापेरो, बापेरो। दारू बाटली म कोनी खपेरो। मत भूल उपकार, मत भूल उपकार, मत बणे सावकार। वाह भाई वाह, भाई वाह। जीवडारो चीज कर नाम कमालर, नाम कमालर। बोल, बोल, बोल। ए दूधेरो कर्ज फेडेरो, फेडेरो। दारू बाटली म कोनी खपेरो। ए नाम कर बेटा याडी। बापेरो, बापेरो। दारू बाटली म कोनी खपेरो। ए बेटा, असो नाम करन चले जो, सारी दुनियार माई तार याद रे जाय। अरे वाह। मरावे परी कीर्ति रूपी उरावे। वाह, वाह, वाह। हा, काई असो असो कर्म कर, जेने करन तार याडी बापेर इज्जत ये, सन्मान ये। हाव। करन कच? काई कच? माता पिता देवम रे देश खरो भावम। बोल, बोल। मन मत दुखा आये दनी किव, आये दनी किव रे। बोल, बोल, बोल। ए दान रे द पुत्र धर्मेरो, धर्मेरो, दारू बाटली म कोनी खपेरो। ए नाम कर बेटा याडी। बापेरो, बापेरो, दारू बाटली म कोनी खपेरो। पुत्र जन्मावा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा। जन्मेन आयेवाळो आचो, आतानी मरगो तो वरपेक्षाही आचो। पण एक मूर्ख छोरा जर जन्मेन आवगो, तो पावलो पावली दुःखदायक ठरच साहेबराव महाराज। वा, वा। कारण के लागे? काई के लागे? माता पिता देव छ, हाव। आज बुद्धी तार माई रेच। हाव। हा। ए मत बण गुंडा। बोल, बोल। बाजरीरो बुंडा। अरे भाई वा। लगाडेस झेंडा सदारेस तांडा, सदारेस तांडा रे। बोल, बोल, बोल। ए तांडे माई पुतळा बांधले रो, बांधले रो, दारू बाटली मा कोनी खपेरो। ए नाम कर बेटा याडी बापेरो, बापेरो। जगे कुळी कन्या, होती जे सात्विक. अरे वा। तयाचा हरिख वाटे देवा. वाटे देवा। छिजार असे आचे जन्मेन आयेन चाय, आचे शिक्षण लेन चाय। वा रे वा। स्वर्ग तांडो करा बनिये। वा। आचे शिक्षण लिया जन। जन कचा? भजनेर माई केलागे मार प्यारे भाईयो, विद्यार्थी शिक्षणेर गरज, शिक्षण हाई तिसरो डोळा छ। विद्यार्थी ओ जागृत हो, बाळा ओ जागृत हो। ए उठ दसगण मत गोदडी म सो, उठ दसगण मत गोदडी म सो। ए बाळा ओ जागृत हो, विद्यार्थी ओ जागृत हो। ए उठ दसगण मत गोदडी म सो, उठ दसगण मत गोदडी म सो। और वासु केलागे मार प्यारे भाईयो। ए विद्यार्थी ओ, बाळा ओ, हा। असो शिक्षण लो। हा। शिक्षणेसाई तरनो पाय छेनी। छे, छे। ए गोदडी झटकार। हाव। हा। इज्जत रे जाय। डुप्लिकेट शिक्षण तारो। आडानी आडी बापेन फसारो। बोल, बोल, बोल। धुंदीरो पडदा फेक, धुंदीरो पडदा फेक। हो, हो, हो। ए उठ दसगण मत गोदडी म सो, उठ दसगण मत गोदडी म सो। हो, हो, हो। और वासु विद्यार्थीन म संदेश दूचू। हा। विद्यार्थी कसो रेन चाय? श्वान निद्रा, काक दृष्टी, बक ध्यान। हे तीन गुण विद्यार्थी कन रेन चाय। कागला सरीक नजर विद्यार्थी कन चाय। कागला देखो, कागला लारती भाटा मारे को तो हळीस वळ जावस। वा रे वा। कतरा देखो कतरा, श्वान निद्रा म्हणजे कतरा सरीक नींद चाय। कतरा निस्त खडको आवाज को तो दचकन उठताणी भो भो भसेन लग जावच। अतराच कोनी मार प्यारे भाईयो, बगळा साम देखो, बगळा एक नदीर किनारी बेटो रच आणि माचळी आयसात आलाच पकडलच। म्हणजे ध्यान धारणा। हे विद्यार्थी कन तीन गुण चाय, जन मार बंजारा समाजेर विकास हिये। कारण कच मार प्यारे भाईयो, काय कच? आजेर देखो कॉलेज कुमार। वा भाई। बात भरे लटारो माथे प भार, डोकरन खायन छेनी जार। हा, हा, हा। जवानीरो तोल संभाळ, जवानीरो तोल संभाळ, मत खडा म सो। ए उठ दसगण मत गोदडी म सो, उठ दसगण मत गोदडी म सो। बाळा हो जागृत हो, विद्यार्थी हो जागृत हो। ए उठ दसगण मत गोदडी म सो, उठ दसगण मत गोदडी म सो। हो, हो, हो। और वासु मार प्यारे भाईयो, पुत्र असे आचे जन्मेन आयेन चाय, नाहीतर विद्यार्थी आज मॉडर्न पिढी छ। वा। अंगाडी केते ते छोरा याडीप चलेगो, छोरा बापूप चलेगो, पण येन टीव्हीर अतरा संस्कार लागे। कसे? आज आस वेळा होगीच महाराज। कशी? की छोरा टीव्हीप चलेगो। ताळी कच? काय कच? बाबासाहेब आंबेडकर। वा भाई। 21 तास अभ्यास कर। हा, हा, हा। ई टीव्ही देखेन सारी रात जागर, अभ्यास करेन येरो माणस मर। हा, हा, हा। आय दोरी सजराम, आय दोरी सजराम, बात खोपडी म लो। ए उठ दसगण मत गोदडी म सो, उठ दसगण मत गोदडी म सो। ए बाळा हो जागृत हो, विद्यार्थी हो जागृत हो। ए उठ दसगण मत गोदडी म सो, उठ दसगण मत गोदडी म सो। और वासु मार प्यारे भाईयो, आचे शिक्षण लेताणी। हाव। और नंतर जवान पिढी सुद्धा आचे विचार करणो गरजेर छ। मार तांडेर जवानेर अवस्था विचित्र वेगीच। करताणी म जवानेन भजनेर माई संदेश दूचू, जवानेर अवस्था म ये भजनेर माईती कूचू। हवारे झोकाती वडवड जाम, एकच ठोकाती पडपड जाम। असे काई तम तांडेर जवान, असे काई तम तांडेर जवान, उवाडिये। तंदुरुस्त, हाव। ताकतवान, हाव रे। गुटगुटीत, फुलेसरीक चेहरा ओर रे। हाव। हमार जवान पीढ़ी देखो। हा। आकी जारी उंडी। वा भाई वा, भाई वा। आकी जारी उंडी, दी जारी फासवाडी। वा, वा। हात पग जसे तुराटीर काडी। बोल, बोल। उडी वेसनेती मुंडो वेरो घाण। कुवाडिय तांडेरी जान, कुवाडिय तांडेरी जान, कुवाडिय तांडेरी जान। हो, हो, हो। ओर वासु जवान, अरे सफरचंद खाओ, खाओ। केळा खाओ, दूध पीवो, अच्छे अच्छे पदार्थ सेवन करो। हा, कसेन तर वासे फालतू नांदेर माई लागरे तो। जवानी वाई घाल मत छोरा वेंडो। बोल, बोल। सारे धंदेती कदर गोतांडो। अरे वा। माता पितारो कर मत अपमान। कुवाडिय तांडेरी जान, कुवाडिय तांडेरी जान। ए, जवानी वाई घाल मत छोरा वेंडो। आ भाई रे। सारे धंदेती कदर गोतांडो। माता पितारो कर मत अपमान। कुवाडिय तांडेरी जान, कुवाडिय तांडेरी जान। हो, हो। करण के लागे? काय? शान बढाव तांडेर। वा रे वा। हा, जवान पिढीन संदेश देर बादेर माई अनेक समस्या मार समाजेर माई। वा रे वा। जवान पिढी उद्ध्वस्त वेगी केती? केती? व्यसनेती। वा, वा। करण कच भजनेर माई। काय कच? व्यसनेम घालो मत डोका ओ, शरीरेरो वे जावे। व्यसनेम घालो मत डोका ओ, शरीरेरो वे जावे धोका। व्यसनेम घालो मत डोका ओ, शरीरेरो वे जावे धोका। व्यसनेम घालो मत डोका ओ, शरीरेरो वे जावे धोका। ए हाती छाप, गाय छाप, ओम जार दाम। वा भाई। तारो लवकर वटाणू लागिये मडदाम। बोल भाई बोल। तलपेती छतोन धोका ओ, शरीरेरो वे जावे धोका रे। व्यसनेम घालो मत डोका ओ, शरीरेरो वे जावे धोका रे। मार प्यारे भाइयो, ये व्यसनेर नांदी लागताणी आवे। प्रत्येक मनक्यार 3 ते 4 लाख ये व्यसनेर माई बर्बाद होत। वा, वा। वतरा करताणी ओर नामेप काई बँक बॅलन्स शिल्लक रच काई? काई रच बापू? बुढापणेर माई एक मोटो सो मोटो रोग वच आणि मरण जायेर वेळा वच। आव। करण कच मार प्यारे भाइयो। काई कच? बाबा हीरा गोवा जोश। वा, वा। ये शत्रू तार तोन करिय बेहोश। बोल, बोल, बोल। तलपेती छतोन धोका ओ, शरीरेरो वे जावे धोका रे। व्यसनेम घालो मत डोका ओ, शरीरेरो वे जावे धोका रे। मार प्यारे भाइयो, राजा महाराजार वाट लागी व्यसनेर पायी। लागी रे बापू। हा, हम दारू पीवाचा। हा। कुण कच म दारू पीवू छू? दारू हमनून पीरीच। पीगी, पीगी। हा, करण कसं सज्जनो? काय कसं? ए ब्रिस्टॉल व्हील्स चार मीनार। वा भाई वा रे। जीव जायनी सडरो छो मीनार। हा, हा, हा। आकी वगाड अब तरीका हो। व्यसनेम घालो मत डोका ओ, शरीरेरो वे जावे धोका। याडी बापेर नाम बरो। हा। व्यसन करताणी बर्बाद मत हो। मत हो। माता पितार अपमान मत करो। हे सज्जनो, हा। जरा इज्जतेती वागो, इज्जतेती वागो। एक याडी असे जवानेर करुणा एके भजनेर माई कच। काय कच? काय कच? काय? वेला वेलाती पोसी तोन रे तोन। असे कसे दगडरोची दान, असे कसे दगडरोची दान। घणे वेलाती पोसी बाळा तोन रे तोन। असे कसे दगडरोची दान, असे कसे दगडरोची दान। ए बाळा, कतरा वेलाती पोसी छू तोन म, ये दाड मन दकाळरो छी। वा रे वा। एकी वळी कच, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी। आणि तू मार असे वेला कररो छी, दारू पितानी रोज लढाई, धिंगाणो मस्ती करीची, कोडी कोडी लोई आटच बाळा। ए 9 मिना 9 दन पेटे माई लिदी तोन, दातीती खरपेन। येर छेनी कु तोन जान रे जान, असे कसे दगडरोची दान, असे कसे दगडरोची दान। ए बाळा, मार जीवेर रान काई हेगो मन माई। वा रे वा। कोनी म खादी पीदी जीवडारो रान कीदी, गोदे माई तोन लिदी। का आयेसनी तू कन रे कन, असे कसे दगडरोची दान, असे कसे दगडरोची दान। घणे वेलाती पोसी बाळा तोन रे तोन, असे कसे दगडरोची दान, असे कसे दगडरोची दान। हो, हो, मार प्यारे भाईयो, बाळा, जरा सुधो वाग, काहीतरी नाम कर। हा, हा। मार वेला, मार तकलीफ येर जाणीव रकाड। रकाड रे बापू। हा? हा। करा वागीस तू सुधो, करा वागीस तू सुधो, सारी उमर दारू पीदो, लोई पीन कळजो खादो। वा भाई वा, भाई वा। येर छेनी कु तोन जान रे जान, असे कसे दगडरोची दान, असे कसे दगडरोची दान। घणे वेलाती पोसी बाळा तोन रे तोन, असे कसे दगडरोची दान, असे कसे दगडरोची दान। हो, एक जन्मेन आताणी। हाव। मनक्या कसो वागेन चाय, कु वागेन चाय, वोर विषयी कच। हा। सोने सरीको जीवन तारो। वा भाई वा, भाई वा। मत कवडी मोल गमायेस। ए पड़े जगेमा नी तो हीरा नहीं। ए सोने सरीको जीवन तारो। मत कवडी मोल। ए पड़े जगेमा तारो। नी तो हीरा नहीं। वो मासुकच मारे प्यारे भाइयो। ए मनक्या, तू हीरार नाई समजो। हीरा कन तीन गुण रच। हा, हा। एक, वो हीरार किंमत वेनी। वेनी रे बापू। आणि दुसरो ओर तेजस्वीपण। हा, हा। हीरा कुण बनो? कुण बनो रे? सचिन तेंडुलकर सरी। वा रे वा। सचिन तेंडुलकर काई किदो? 250 कोटी रुपया वेचने जाहिरात दे वासु दिनी कंपनी। हाव। पण लात मार दिनो महाराज। मारो रे बापू ना। म जर ये वेचनेर अशी जाहिरात जर लिदो, हा, तो सारी लोक ये वेचनी बण जाय। बण जाय रे। करताणी। हा। वसे हीरा जन्म लागे। वा रे वा। ए फूक मारन पगला मेल सजना। अरे। मत नसीबेम आयद जेल रे। मत करे सकेरी जीवनेरो खेळ। तारो एक दन निकळे मेला रा। हा, मत कवडी मोला। ए पड़े जगेमा तारो दाड़ो। नी तो हीरा नहीं चमन जाए। करण कर मार प्यारे भाइयों। मत करे स गलती धन यड़से नाम। ए खा जाय तारे जीवडान रे। सडन मरेर वेळ आए। बोल, बोल रे। ए बटो लाग जाए तारे कुळीन रा। मत कवडी मोला। ए पड़े जगेमा। नी तो हीरा नहीं चमक जाए। ए प्यारे, आहा। जरा नीतीती भाग। ए दुनियार माई असो नाम करन चले जो। कसो? तू मरीस काई? हा। जन सारी दुनिया रोयेन चाय। रोयेन चाय। हमारो उलटो होच। हाव। हम मराचा, हम सारी दुनिया हसच। सारी तांडो हसच। करण कर मारे प्यारे भाइयो। काई कच? अरे, हा। हम मनक्या जन्मेर माई आये कसेन? कसेन? ए जाणीव हमनुन रेन चाय। रेन चाय जरूर। ए घरेर देवी नाही आरोगम। बाबा। बाल बचान तारे कर्मेरो भोगम। बोल, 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 भगवान। राव साहेब तोन मांगरो जोगम। अरे बाबा। ए सजना सुदो वाग रे। मत कवडी मोला। ए तो हीरा नहीं। हो, हो, हो। आपलो मरण हमनुन कळेन चाय। अरे प्रश्नेर माई उत्तर तो पण हमनुन कळरो कोनी। कोनी कळरो धुंदीर माई। एक मूर्ख दुसरे मूर्खेन कच। काई कच? मार झोळीर माई काई हेणू जर हाई के दिनो तो इंडा तार क लागो। अरे वा, प्रश्न। कतरा इंडा जर के दिनो तो आठ इंडा तार क लागो। अरे वा गबरू। आणि कुणसे प्राणीर इंडा छ जर के दिनो, हा। तो कुकडी तार क लागो। अरे वा, पट्टे। तरी दुसरो वाघ कच। काई कच? अतरा अवघड प्रश्न रच काई? अरे वा, फोडन तारो माणस मर तारो। हा। प्रश्नेर माई उत्तर छ पण तोन कळरो कोनी। कोनी कळरो। करण कच मार प्यारे भाइयो, ये तांडेर माई असी वाते कोनी हेती। अरे हम सेवालालेर गौर छा। हावा। गौर छा, गौर करिया। हावा। गो म्हणजे गावडी, हा। र म्हणजे रक्षण। वा रे। गावडी रक्षण करेवाळ हम गोरमाटी, हा। शूरवीर हमार औलाद छ। हाव। करताणी कच? काय कच? तांडेर माई आज वातावरण बिदडगो। तांडेर माई काय वात हेगी? काय? ए भाया तारे तांडेमा असो काई चालरो छ बापू तारे। ए तांडेमा असो काई चालरो छ। बेईमानीरो जाळो फेलारो छ, जाळो। बेईमानीरो जाळो फेलारो छ। ए भाया तारे तांडेमा असो काई चालरो छ, भाया तारे। तांडो घणो लाचार बणगो। कत चलेगी नीती न कत चलेगी भीती रे। वाह भाई वाह, भाई वाह। आचे भला केन केणु वात घडरी सेती रे। हा, हा, हा। मनेम आवाज तो पटिया बजारो दा, बापू तारे, हा। बेईमानी रो दारो, बेईमानी रो दारो। ए, कत चलेगी नीति न कत चलेगी भीती रे। अरे! आचे भला केन केणु वात घडरी सेती रे। बोल, बोल, बोल। मनेम आवाज को पटिया बजारो दा। हाँ, बेईमानी रो बेईमानी रो दारो। 2 वजा 2 मायनस 0। हा। मनुष्य वजा नीती, हा। बरोबर लार राक्षस। हा। कारण मारो प्यारे भाइयो, हा। अरे मनक्या जन्मेर माई आये, नीतीती वागो, नेमेती वागो। खरो। हा, हम गोरमाटीर आवलाद छा, हमार लोईर माई फरक पडो कोनती। कोनती रे बापू। ए केन केणु साधु ना केन केणु भोंदू रे। खरो। आचे भला केन केणु नाम कत नोंदू रे। बोल, बोल, बोल। मने आवाज तो पटिया बटरो दा। बापू तारे। बेईमानी रो दाड़ो, दाड़ो। बेईमानी रो दाड़ो। साधु केन केणु आणि भोंदू केन केणु, समजरो कोनी? कोनी बापू। हा। धुंडन काढ लागे। प्रभु रामचंद्र कह गए सिया से, हा, हा। ऐसा कलयुग आएगा, आएगा भगवान। हंस चुगेगा दाना दून का, हा, हा। कौवा मोती खाएगा। खाएगा रे। मारे प्यारे भाइयों, काय कचा? भला कामेरो छेनी दर्द, जवान बणगे नामर्द। अरे, अरे। भला कामेरो छेनी दर्द, जवान बणगे नामर्द। खरो, खरो। दारू गांजा पत्ता पुडी आतरात आव हरदम। आहा, ओ। पाप वाढगो पापी काळ हगरोदा। बापू तारे। तांडे रे, आज गाई झाला रोदा। बेईमानी रो। दाड़ो भेला रोदा। दाड़ो। हा। बेईमानी रो दाड़ो भेला रोदा। हो, हो, हो। जवान पिढी काई कररी छ? काई कररी? दारू, गुटखा, गांजा, हा। पत्ता, हाव। ढाबा खाणो। येन कच जवान? हावे। अरे जवान केन केणु? केना? महेंद्र सिंग धोनी। वा रे वा। 1 सेकंद ऍडव्हर्टाइज करेन 1 कोटी रुपया लचा। आणि हम सारी दाड़ो पत्ता पण हाकी लाली जर्दे करतानी कुटू कराचा। हमार शक्ती वाया, वेळ वाया घालरे छा। अरे वा। येन किया काई जवान? कोनी रे। ये तांडेर अवस्था जर बणे तो कू बणे ये तांडो स्वर्ग? कोनी बणे वाळो। हा। करण के लागे महाराज। काई के लागे? आंगेर भजनेर माई काई के लागे हम? हा। अरे हमार संस्कृतीर विचार करो। करो, करो। हमार तांडेर विचार करो, गोर संस्कृती श्रेष्ठ छ। का? मारे भेनोईरो पतरारो घर छ, मारे भेनोईरो पतरारो घर छ। रे मारे भेनोईरो पतरारो घर छ, मारे भेनोईरो पतरारो घर छ। पतरान पडगे पुंगळाए, मारो भेनोई धासगो रुंगळाए, मारो भेनोई धासगो रुंगळाए। हे पतरान पडगे पुंगळाए। अंगाडी मार तांडेर माई हासी मजाक चालतो तो। हा। तांडेर वातावरण मोकळो हेतो, संशय वातावरण कोनी हेतो। कोनी हेतो रे। आज कोई नीति बदलगी, मनक्यार विचार बदलगे, संशय वाढगो। तू हानू करनाकी, तू वोती बोली, असे विचार हमार मनेर माई आवगे। आवगे। अरे हमार श्रेष्ठ संस्कृती का छ, हा। येन इतिहास जबाबदार छ। हा। अतराच कोनी, मार बंजारा समाजेर दागिना परेर हमार बंजारा संस्कृती श्रेष्ठ छ, हाई वात साबित वच। हाव। दागिनार वाते, हा। हमार बाईनेन पेना गीत लेती ती, वो सखी एक दुसरे मैत्रिणीन कच। काई कच केन वता? बाई ए कडू कसालेरी मेथीर भाजी, बाई ए कडू कसालेरी मेथीर भाजी। बाई ए कडू कसालेरी मेथीर भाजी, बाई ए कडू कसालेरी मेथीर भाजी। बाई ए घरेम खाजो पण केनी मत केजो। बाई ए घरेम खाजो पण केनी मत केजो। बाई ए आटीरो बोजा तुड़ेरो शोभा। बाई ए आटीरो बोजा तुड़ेरो शोभा। बाई ए असो कसो मारे पतीरो शोभा। बाई ए असो कसो मारे पतीरो शोभा। ऊ बाई कच बाई? काई कच? अतरा दागिना, अतरा अलंकार। वा रे वा। असो मारो पतीरो शोभा कुछ। कुछ। कतरा प्रकार दागिना हेते भिया? घणे प्रकारेर, केन वता। गरथणी, फेटिया, काचळी, पांबडी, वा, वा। आटी, टोपली, हसलो, पटिया, बाप रे। रुपयार हार, देवीर हार, मुंगार हार, बलिया, बोदलू, वाळा, बेगड, कंगनी, भामट्या, छल्ला, आकडा, पागडी, नाकेम फुल्ली, चांदीर कस, चिंदीर कस, चांदीर करदोडा, आकडा, फुल्ली, पागडी, फेटिया, गरथणी, काचळी, आटी, और नंतर बिचवा, चटकी, घुगरी, गोंदन। वा रे वा। कतरा प्रकारेर दागिना। घणे पाठ कर मेलो छी महाराज। श्वास बंद पड जावच, श्वास। वा, वा। करतानी के लागे भियाओ। काई के लागे? हाई येती हमार संस्कृती श्रेष्ठ। म हमार बाई वनून कोनी केरो। कोनी। तो वसे पद्धतीर दागिना वापरो। हा। वतरा पद्धतीर बाणो वापरो। हा। पण संस्कृती भुलो मत। मातेरो पदर, हा, हेट मत पडे दो। सासू ससरेर आदर रकाडो। असे विचारी ती रो, एके बाईन के लागो, एक बाई शिक्षकेर गुटखा पुडी फोडन खारी। वा रे वा। मालक के लागो, आ तोन काई लाज फाज वाटच कोनी है? लोक नाम रकाडिये मन। जना के लागी, मन काई दुसरो करेस काई के लागो। वा रे वा, वा रे। मालक के लागो, करलो दुसरो एक दिन। असे पद्धती हमार संस्कृती कत जारी छ। ओर वासु अतराच कोनी, ढावलेर माई सुद्धा बाई ती दागिनार वाते कच। कच। मत जाम हा, हा। घालो ए भार भावज, घुगरी गडच ए भार, फुली गडच ए आह्या। वा रे वा। ढावलेर माई सुद्धा हमार संस्कृती इतिहास आवच। हा। ओर वासु हाई श्रेष्ठ संस्कृती टिकाडो, हा, आज काळेर गरज छ। गरज छ। पण समाजेर माई अनेक समस्या छ महाराज। हा। तांडो स्वर्ग करा बणिये? करा बणिये? जर हम इंसानियतीती वाग्या, हा, नीतीती वाग्या। हा। हम छोरी छोरार माई भेद कराचा। कारण आंगेर भजनेर माई कच। काई कच केन वता? बापूर तो घर मारो, मन सासरेन जाणो छ। ए बापूर तो घर मारो। ए बापूर तो घर मारो, मन सासरेन जाणो छे। दिदनेरी पामणी मा, मन जिंदगी कटाणो छे। बापूर तो घर मारो। बेटी कच, हाई बापूर तो घर मारो छ। हावा। पण आतेर म पामणी छूं। पामणी छूं। माता तारे आंगणे राम, म छूं एक चलकोडी। वा भाई, वा भाई। रात भर मुकाम परबाती वडताणो छे। बापूर तो घर मारो, मन सासरेन जाणो छे। दिदनेरी पामणी मा, केरू। हाव। परबाती वडन हमार झाडेर आंगळेर माई झाडे पर बेस जावच। हा। आणि दाडो निकळे टाइमेन भर्र वड जावच। जू याडी, हा। ए बा, म वड जायूं। जन माता कच बेटा। काय कच? बेटी तारे वासू ये कळजो भुंजावच, हर घडी मने मन ध्यान तारो आवच। धावलो करताणी म ढळहळ रोऊ रे, बापुरो तो घर मारो, मन सासरे न जाणो रे, दी दनेरी पामणी म, मन जिंदगी कटाणो रे, बापुरो तो घर मारो। ए या, याडी बेटीन कच बेटा, काय कच? तू जनाती घर छोडन जारीची, हा। जनवती मन हाई घर खायन उठरो छ। जत देखू वत तूची, मार ध्यानेर माई, मनेर माई, हर घडी बेटा तूची। तू चलेगी जनाती मार अवस्था काई हेरीच, मनज माई। रोती रोती बेटी बापू कन जाव जन बापू कच। काय कच? सुखी संसार करे, नाम मारो मोठो करे। बापुर छ ई दुआ, मने माई मत झुरे। काळजेर टकडान रो रोन वळावो रे, बापुरो तो घर मारो, मन सासरे न जाणो रे। ए दी दनेरी पामणी म, मन जिंदगी कटाणो रे, बापुरो तो घर मारो। हो, हो, हो। मार प्यारे भाइयो, हा। ओर वासु कूचू म। काय केची? छोरी छोरार माई भेद मत करो। मत करो। छोरी हाई घरेर लक्ष्मी छ। दोई घरेर पण हम अन्याय करेचा। हा, हा। गोबर नाकेन, हा। छोरी, हा। कपडा धोयेन, छोरी। ओर नंतर बाटीन गाण करेन, छोरी। चहा करेन, छोरी। सारी घर कामेन छोरी, छोरान काई रोग आवच काई? काई होच ओन काम? अतराज कोनी हमार स्त्री वर्ग छोरी पर अन्याय करच। हाव। अतराज कोनी मार प्यारे भाइयो, गर्भावस्थेर माई बारकीसी छोरी काटो काढ रेच। हाई मोटो पाप वाढगो। छोरी पर अन्याय मत करो, एकी छोरी पर ऑपरेशन करो, एकी छोरी पर ऑपरेशन करेलो। समस्या तांडेर माई मोटी मोटी छ। संकट तांडेर माई मोटे मोटे छ। हा, हा। मार बंजारा समाज काई पाप कर मेलो छ। हाउ दुःख अंगेर भजनेर माई कूचू म। हा। ओ दवाळी रो दीवो वला जाव, लाडू करांजारी गोडी भुला जाव। दवाळी रो दीवो वला जाव, लाडू करांजारी गोडी भुला जाव। ओ दवाळी रो दीवो वला जाव, लाडू करांजारी गोडी भुला जाव। ओ दवाळी रो दीवो वला जाव, लाडू करांजारी गोडी भुला जाव। ओ दवाळी रो दीवो वला जाव, लाडू करांजारी गोडी भुला जाव। से मोटे ती मोटो सण दवाळी रो सण। हावा। जू जू कन आवच सण। हावा। जू मार गोर भाई टाबरो गुंडाळन साटा जायेर तयारीम लाग जावच। वा रे वा। मार प्यारे भाइयो, हम काई पाप कर मेले ते। कुणसे जन्मेरो? करन कच। काई कच? कन कन दवाळी आव, धावलो करन बाई रो तांडो लादन साटान जावम। अरे वा। आंधी आंधन घर भुला जावे, लाडू करांजारी गोडी भुला जावे। ओ दवाळी रो दीवो वला जावे, लाडू करांजारी गोडी भुला जावे। हो, हो, हो। मार प्यारे भाइयो। हा। खरो दिवो तो बाल बच्चारो याडी बाप छ। हाव। वो याडी बाप जर साटा तोडेन चले गे, वनुज घरेर माई सारी अंधारो हेगो। हेगो, हेगो। आंधी आंधा सरीक मार दादी दादा। हा। वो बिचारे वनुज आकी काम कमजोर हेगी, हात पग थर थर कररे, बारक्या छिदार घरेर माई काई रोरे। एक दी सोबत जारे। दुःख मार समाजेर खूब भुलिया। बुडो हेस्तानी हमार बापूनेन साटा तोडच प्रत्येक वर्षेर 6 महिना। हाव। कतरा दाडेरो वनवास। घणो। हाई मोटो दुःख मार समाजेरो छ। हा। ओर वासु मार प्यारे भाइयो। हा। कोरी कोर दवाळीन घर भारी सजारे। वा भगवान। गोर भाई घरेन काटा लगारे। हा, हा, हा। उदास चेहरा मुंडो सुकारे। अरे रे। 6 महिनारो वनवास भुली जारे लाडू। दवाळी टाइमेन मार प्यारे भाइयो। हा। कोरी कोर तो कोण घरेन सजावच, डेकोरेशन करच। अन मार गोरमाटी घरेन काटा लगाडच। गोरेर काटा। अतराच कोनी। हा। अनेक संकट मार समाजेर माई छ। घणे मोठे मोठे संकट। दुसरो बात काई के लागे हम? काई के लागे बापू? तो हा। याडी बाप करगे लार सारी अंधारो। अरे भगवान। दादी दादारो कळजो भुंजारो, छोरी छोरारो घर जम कुंडारो। बोल, बोल। मारे समाजेरो कारखानो लोई पीवे लाडू। ओ दवाळीरो दिवो वाला जावे लाडू। ये बाते काम कोनी करो, साटा मत तोडो। अरे कपडार दुकान नाको, सोनेर दुकान नाको, कृषी क्षेत्रेर माई काम करते रो, फक्त एकच उठरे चंदा आणि एकच धंदा। अनु कोनी मत करो प्यारे भाइयो, जन मार गोरमाटीरो राजा है। हा, अनेक समस्या मार समाजेर माई छ। हाव। दुसर समस्या कुणस अर्जुन महाराज? कुणस बापू? बाल विवाह, बाल विवाह। वा रे वा। करो मत घाई, करेरी सगाई। खरो, खरो। करो मत घाई, करेरी सगाई, करो छोरा छोरीर धरम, करो बाल बचार धरम। बंजारा भाई सदर सदर, बंजारा भाई सदर सदर। करो मत घाई, करेरी सगाई, करो छोरा छोरीर धरम, करो बाल बचार धरम। बंजारा भाई सदर सदर, बंजारा भाई सदर सदर। बाल बच्चान जन्म कसेन देरे छा? अरे हम सारी कमाई कररे, बाल बच्चा वासु कररे। हावा। पण काई याडी बापेन जकोण बाल बच्चा बोजा वाटरे। खरे बोजा। ओर वासु कच हानु घाई मत करो। मत करो। बारक्या बारक्या पेटेर गोळा। आहा। याडी बापेर वनु पर डोळा। छोरीन छोरा मानो मत खाओ टाळा। भेदभाव मत करो, शिकाओ शाळा। बाल बचाती मत हादर, बाल बचाती मत हादर। बंजारा भाई सदर सदर, बंजारा भाई सदर सदर। करो मत घाई, करेरी सगाई, करो छोरी छोरार कदर। बंजारा भाई सदर सदर, बंजारा भाई सदर सदर। बारक्या छिदारूर कदर करो। हा। याडी बाप खटपट कीदे वाया करेर। 12 वर्षेर छोरी तयारी बेडीर। छोरीरो वय कमी रमे कुदेर। गळेम बांध डोरला सत्यवानेर। भाई सदर सदर, बंजारा भाई सदर सदर। करो मत घाई, करेरी सगाई, करो छोरा छोरीर कदर, बंजारा भाई सदर सदर, बंजारा भाई सदर सदर। बारक्यापणेर माई, कमी वयेर माई वाया करेर बादेर माई वो छोरीर काई अवस्था हेगी? काय हेगी रे? झटको आवगो, प्राण चलेगो। आहा। याडी बाप रोवलार काई रेगो। अब तरी विचार करलो पको, 18 सालेर वर वाया नको। करू भजन गाऊं जागर, बंजारा भाई सदर सदर, बंजारा भाई सदर सदर। करो मत घाई, करेरी सगाई, करो बाल बचार कदर, बंजारा भाई सदर सदर, बंजारा भाई सदर सदर। सज्जनो, हम गोर माटी छाम, ए आचे विचारेर पेरणी हमार समाजेम करणो गरजेर छ। वाह, वाह। करणो के लागे स्वर्ग बणावा तांडेन, करा तांडो स्वर्ग बणिये, जन प्रत्येक मनक्यार विचार आचे वे जाय। वाह, वाह। घर स्वर्ग बण जाय, भाई भाईम प्रेम वाढ जाय। वाढ जाय। मनक्या मनक्यार माई आपुलकी वाढ जाय। हा, हा। मुंबईर एक बाई, हा व। शकुंतला नामेर, हा। कतरी कतरा नानी बिल्लीन बाटी कराती फररीच। केवढा प्रेम छ। आणि आंगाडी एकत्र कुटुंब पद्धती हेती, हा, हा। जर मार घर घरोघर स्वर्ग वाटतो तो। वा रे वा। कारण भजनेर माई कच। काय कच? फुटगो कुटुंब, वेगे टाटामाटुम। अवकळा आई रे घरेन, अवकळा आई रे घरेन। निकळे कोई कदी परेन, निकळे कोई कदी परेन, निकळे कोई कदी परेन। एकत्र रेते ते जन, मर्यादाम ते भाई भेन। कती जायेर वेळ आई तो जाते ते कारभारीन केन, जाते ते कारभारीन केन। मनेम आव जको लागगे करेन, मनेम आव जको लागगे करेन। निकळे कोई कदी परेन, निकळे कोई कदी परेन, निकळे कोई कदी परेन। भाईयो, आंगाडी दादी दादा, भाई भेन, काकी काका, छोरी छिजार, आणि सारी मेळो रेतो तो घरेर माई, आणि खरोच घराऊ स्वर्गे समान रेतो तो। वेगे हम दोई चलेगे वाई, केरो भाई न केर भोजाई, केरो भाई न केर भोजाई। के नातो न कमी वेगो मातो, मान सन्मानेरो छेनी कदी पतो, मान सन्मानेरो छेनी कदी पतो। लागगे मारा मारी करेन, लागगे मारा मारी करेन। कोई कदी परेन, निकळे कोई कदी परेन। आंगाडी आदर सन्मान रेतो तो। हाव। एकत्र रेते ते। हाव। एकेमेकेती प्रेमेती बोलते ते। कारभारी जे करिये, हाव। उ सारी घर मानतो तो। हाव, हाव। अब तो हम प्रत्येक मनक्या घरे माई मनेर कारभारी वेगे। घरे घरे केरी बंधन रे कोनी। कोनी रे। हम आंखी फाड फाडताणी ऊपर आकाशे साम देख रे छा। हाव। स्वर्ग ऊपर छ करन। छेनी, छेनी। मत भूलो मार प्यारे भाइयो। मत भूलो। हाई तमारो घर हाई स्वर्ग छ। वाह, वाह। जे घरेर माई प्रेम छ, हाव। जे घरेर माई आपुलकी छ, वाह, जे घरेर माई जिव्हाळा छ, हा, हाऊ घर स्वर्ग छ। जे घरेर माई लढाई छ, हा। जे घरेर माई वाद छ, तंटा छ, हाव। हाऊ घर नरक छ। नरक। मुनी तपश्चर्या कररो तो। हा। की वाघेन आणि छेळीन एके तळार माई पाणी पराय। वा रे वा। हमार माई वतरी क्षमता छेनी। हमार फक्त अतरा प्रयत्न छ, सगे भाई कन कन बेसन बाटी खाणू। वा रे वा। सगे भाई विचारेती नांदणू। नायकेरो नाम न घरेर शान। वा भाई वा, भाई वा। गामे तांडेम वो घरेन मान। गामे तांडेम वो घरेन मान। गामे तांडेम वो घरेन मान। एकजूट घरेम नावडे निधन। घर हाऊ प्यारे स्वर्गे समान। घर हाऊ प्यारे स्वर्गे समान। घर हाऊ प्यारे स्वर्गे समान। तयार एकेमेके वासू मरेना। तयार एकेमेके वासू मरेना। निकळे कोई कती परेन, निकळे कोई कती परेन, निकळे कोई कती परेन। सेवालाल महाराज की, बोले भाई सब संतान की।